देखते। सबसे पहले रोदे सुमन के आज के प्रोग्राम लगे स्वागतम। एक हमारे विश्वास स्वामी के एक प्रोग्राम के आगे बढ़ने लगे। पिता पुत्र पवित्र आत्मा के नाम पर आमीन। प्रभु के नाम में हमारा कल्याण है, उसने स्वर्ग और पृथ्वी को बनाया है। प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ भी। आदरणीय पुरोहित भाई मन, सिस्टर बहन मन और उपस्थित सोब आयो आबा भाई बहन मन, परमेश्वर घड़ी घड़ी हमरे मन के अपन पास से बुलाएं, विशेष करके उकर पवित्र इच्छा के आधारित अपन जीवन के समर्पित करे लगिन और हमरे सो मन के शांत बने लगिन, हमरे मन के न्योता देवेन शांति बने यानी कि स्वर्गीय एक व्यक्ति बने और ईश्वर के विशेष व्यक्ति बने जे ये दुनिया में ईश्वर के जाने और ईश्वर लगिन अपन जीवन के समर्पित करे। आज परमेश्वर जे कलिसिया एखान संत पापा के ईश्वर के व्यक्ति ईश्वर के सेवा के घोषणा की रहे। शांत बनने के लिए प्रक्रिया है हुआ वो पहला चरण में उके ग्रहण की रहे ईश्वर के सेवक हिसाब से। और ये फादर मरियन चलक जे हमर हिया रहा हमर डायसिस में मिशनरी बहन के पोलैंड में जन्म रही रहे और ओकर पछे वो ईश्वर के गुड़िया के लगिन सेमिनारी में रहना नोविशिएट में। उखन दूसरा विश्व युद्ध शुरू होला सितंबर महीना के 1948 में। उखन नाजी जे मन ईश्वर के विश्वास नहीं करत रहे जर्मनी के रहे वो मन भिन्न भिन्न देश मन के जे मन ईश्वर पे विश्वास करत रहे वो मन के वो मन बंदी बनाए के वो मन कॉन्सेंट्रेशन कैंप जहाँ की बहुत सतावट दिया जात रहे, जहाँ वो मन के मोर एक लगीन हो वो मन के एक कॉन्सेंट्रेशन कैंप के द्वारा वो मन के काम करवाए और ओकर पछे जे मन काम करके नहीं पड़त रहे वो मन के मैर मोरत रहे। इसन की गैस चैम्बर जहाँ गैस में बैठ के सो मन के एक मराए दिला उसने ही वो मन के खाए पिए के ठिकाने रहे। उस जगह में मर फादर मरियन जलाजेक सेमिनारियन हिसाब से रहला ओकर साथी मन संगे और फादर मन हो रहा वहाँ बहुत ज्यूस मन रहे जीव मन यानी कि यहूदी मन रहा ओकर पछे ख्रिस्तान मन बहुत मन रहा। तो पर फादर मरियन जलाजेक उस समय दोसर मन फादर मन के संगे अपने जीवन के समर्पित पूर्ण रूप से कर लाई, कारण कि उ खान कोनो खाए पिए के ठिकान रहे ओकर दोसर मन के उमन देखभाल कर लाई, ढाढ़स दिलाए, बल दिलाए, ये कसु मन हताश निराश नहीं हो पाए। जे अगर एकदम भूखे रहलाए वो मन के जे कोनो रहे वो मन के बटत रहे, जैसन कि एक हफ्ता में कौन खान छोटे से रोटी देवत रहे तो वो खान वो मन के वो रोटी और कौन खान भेटे के वो मन नहीं जानत रहे, जेकर से वो मन वो रोटी के वो मन नहीं खाई के अपन पॉकेट में रखत रहे। फादर मरियन जले खुद अपने ही खात रहे और जेखन भूख लगत रहे उखन वो रोटी के निकला के देखत रहे, कही के कि मोठिन रोटी आई मैं नहीं मरबो मोठिन खाए कहे इसन कह के वो सब खान ढाढ़स दे के अपन में शक्ति और बल लनत रहे। और जे भूखा रहत रहे जे मोरे के वो मन के वह रोटी से टुकड़ा के दे देवा। तो इस परिस्थिति में वो झेलनाई तो बहुत उकर सांग सत्ती मन मर गेनाई, बहुत मन के मोराए मर के मोरानाई, लेकिन ईश्वर के कृपा रहे कि फादर मरियन जला जे एक दिन फादर बन के हमारी जगह में आवाएं और उस ई जगह में आलाएं, हमारे धन प्रांत में आलाएं, इस रमाल हमीरपुर में रहलाएं, हमारे एजुकेशन के देखलाए और उकर पछे बोंडो मुंडा में रहलाएं और उकर पछे पूरी में गलाएं, विशेष करके दीन दुखी मन के सेवा करे लगे जे मन कर लेकिन के हो ना खाए, जैसे कि अपने अनुभूति के राय जे मन के बहुत लाचार अवस्था में राय वो मन के देखभाल करे के लगे, विशेष करके जे मन कुष्ठ रोगी रहे वो मन खुद अपने हाथ से ओके सफा करत रहे, खुद अपने हाथ से बिना ग्लव्स लगाए के। वो खुद सफा करत रहें, ओमन के खाए पिए के जोगड़, ओमन के लगिन हो डॉक्टर मन के बोलाए और इसने ओमन के बहुत सेवा कर लाए, हॉस्पिटल हो बना लाए और ओमन लगिन ओकर मन के बेटा बेटी मन के स्कूल बना लाए और स्कूल में उन मन के पढ़वा लाए और वहाँ के सौ भाई बहन मन के संगे ऐसन व्यवहार रहे। इतना एक आबा लिखेन, एक आबा जेके सो मन ओके एक आबा के बोलात रहे। इसने ईश्वरानुभूति वो वहाँ दोसर मन के हो दिलाए। पूरी में जे मन पोंडा मन है, बड़े बड़े ये ब्राह्मण रहा है, पूजा करत रहे, वो मन वो कठिन आवत रहा है, वो कठिन बातचीत करत रहा है और वो वहाँ जात रहे मन के थे। यानी कहे के मतलब वो मन एक ओकर में ईश्वर के व्यक्ति देखे पड़ रहा। तो कलीसिया ओके एखान एक प्रभु ईश्वर के सेवक रूप में घोषणा कर रहे और प्रक्रिया शुरू कर रहे हैं एक शांत बने के लगे, कारण कि ओकर बहुत कोनो ओकर विषय में लिखल जाए और ओकर नोबेल पुरस्कार जे दुनिया के सबसे बड़का पुरस्कार है ओकर लगिन हो 3 बेर ओकर नाम में आगे दियल जा रहे, लेकिन नोबेल पुरस्कार पाए के नहीं पड़ला, लेकिन जरूर ईश्वर ओकर संगे रहना और ईश्वर के कृपा हमरे मन के रहना और हमरे यदि उकर नाम में विनती करब कर मध्यस्थता से भले हमरे मन से जे कृपा परमेश्वर कर द्वारा देवे खोजे उ कृपा हमरे मन पावे करब। चलो हमरे मन इस समारोह में भाग ले जाब, विनती करब, जखन उद्घाटन करब हमरे अपने के समर्पित करब। ये ईश्वर के सेवक फादर मरियम जेनरल जे के द्वारा हमरे मन हो ईश्वर के कृपा पाते पर अवैध करब और ओकर द्वारा हमरे मन जैसे दोसर साल मन के द्वारा हमरे मन चिन्ह चमत्कार मन पावेला, आश्चर्य काम हमार जीवन में होवेला, हमार रोग व्याधि में चंगाई पावेला। उसमें है इकर मध्यस्थता से ईश्वर सेवक फादर मरियम जेनरल के मध्यस्थता से परमेश्वर वहाँ हमार बीच में बहुत कोनो संपन्न करे परवाएं ओकर लगिन ओकर मध्यस्थता से हम विनती करा। संत पौलुस के नाम में, संत रोमी मन के नाम में संत पौलुस के चिट्ठी अध्याय 8 पद संख्या 26 से 27। हम यह नहीं जानते हैं कि हमें कैसी प्रार्थना करनी चाहिए, किंतु हमारी अस्पष्ट आहों द्वारा आत्मा स्वयं हमारे लिए विनती करती है, क्योंकि आत्मा ईश्वर के अनुसार संतों के लिए विनती करता है। हम प्रार्थना करें। हे ईश्वर, सब कृपादानों और सत्य के स्रोत, हमारे सेवक सेविकाओं पर दया दृष्टि डाल, जिन्होंने ईश्वर सेवक फादर मरियम जेनरल जी की प्रतिमा रची है। ऐसी कृपा कर कि हम उनकी मध्यस्थता अनुभव करें, जो ख्रीस्त का मित्र और सह उत्तराधिकारी बनकर सुसमाचारी जीवन का ज्वलन साक्षी और तेरे समक्ष यशस्वी मध्यस्थ हैं। हम यह निवेदन करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा, आमीन। सम्मान ताली मारब। हे पिता हमारे जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी पूरी होवे। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे, और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में ना डाल, परंतु बुराई से बचा। जीवन भर मसीह मैं तोर महिमा, यीशु मैं तोर महिमा, कराबो जीवन भर मसीह मैं तोर महिमा, सेवा करके तोर महिमा, प्रभु तोर महिमा, सेवा करके। अपन भार मसीह मैं तोर महिमा। जीवन में मरण में तोर महिमा प्रभु तोर महिमा। जीवन में मरण में तोर महिमा प्रभु तोर महिमा। यीशु मैं तोर महिमा करबो जीवन भर मसीह मैं तोर महिमा। इस सेवक मरियम जलाजे के धन्य घोषणा की प्रार्थना सम्मान मोर पीछे पीछे दोहरा। हे अति प्रेमी दयालु पिता ईश्वर, हे अति प्रेमी दयालु पिता ईश्वर, तूने इस सेवक मरियम जलाजे को, तूने इस सेवक मरियम जलाजे को दिव्य वचन संग में, दिव्य वचन संग में धर्म संज्ञा पुरोहित तथा मिशनरी के रूप में चुना, तथा मिशनरी के रूप में चुना। तेरे अनुकंपा एवं प्रेम का संदेश वाहक बनकर उन्होंने भारत को अपनी कर्मभूमि बनाया। उन्होंने एक वफादार सेवक तथा प्रेरित बनकर अपने जीवन एवं काम से तेरे वचन की घोषणा की, विशेषकर दीन दुखियों तथा कुष्ठ रोगियों की सेवा चक्री करते उन्होंने एक सर्वश्रेष्ठ मानव सेवा का आदर्श प्रस्तुत किया। हे परम पावन पिता, हमारा दृढ़ विश्वास है कि ईश्वर मरियम जलाजेक तेरे तथा तेरी प्रजा के प्रति संपूर्ण समर्पित जीवन के फल स्वरूप स्वर्ग में तेरे संतों की संगति में विद्यमान है। हमारे दिन प्रार्थना है कि उन्हें संत की उपाधि हेतु धन्य घोषणा की प्रक्रिया को आगे बढ़ाने की कृपा कर, ताकि हम सब उनकी मध्यस्थता द्वारा अपने दैनिक कार्यों में उन्हें अपना मार्गदर्शक एवं प्रेरणा स्रोत मानकर उनके आदर्शों पर चल सके। हम यह प्रार्थना करते हैं हमारी माता मरियम तथा तेरे पुत्र हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा। आमीन। हे पिता हमारे जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी पूरी होवे। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध में क्षमा कर जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में ना डाल परंतु बुराई से बचा। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य तू स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारे मरने के समय। आमीन। पिता पुत्र पवित्र आत्मा की बड़ाई होवे, जैसे आदि में थे अब और सदा रहेगी। आमीन। हे सांत्वना मरियम, हमारे प्रार्थना कर, हमारे प्रार्थना कर, सभी दूतों और संतों, हमारे प्रार्थना यीशु के पवित्र दिल, प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ हो। इस सेवक फादर मरियम जलाजे के प्रार्थना की मध्यस्थता से सब शक्तिमान परमेश्वर पिता और पुत्र और पवित्र आत्मा का आशीर्वाद आप लोगों को प्रदान करें। आमीन।